वहाँ राम राम लटे पटे वाले। का बात हे भइया, काबर बलाय हस? अरे बात अइसन देवकी पटेल। हाँ। मैं गे रहेंव यात्रा, तेला तहूँ जानत हस। ये गांव वाले सबो सबो झन जानत हे। और मैं जब यात्रा से आय हंव और, हाँ, ते मोला जो बात बताएस ना, वो बात हर वास्तविक में सही बात हे। सही बात हे ना? सही बात हे मोर भाई। लइका मन ला घर से मारपीट के निकाल लिस। हाँ। और घर में रुपया पैसा गहना गुरिया रिहिस ना, सब ल अपन भाई अउ बहिनी ल दे दिस। वो रुपया पैसा गहना गुरिया ल घला गा? हाँ मोर भाई। अरे ये तो पूरा तहस नहस कर दिस भइया तोर घर ला गा। अरे मोर घर ला बर्बाद करके रख दिस मोर भाई। हाँ भइया। खैर मोर घर ला बर्बाद करिस त करिस, कोई दूसरा घर ला घला बर्बाद करके रख दिस। अउ काकर घर ला करिन गा? अउ ओकर करा रुपया पैसा रिहिस, हाँ, हाँ। पीना खाना ऐश आराम करना हे। फोकट के पैसा ताय। फोकट के पैसा ताय यार। अरे वही नशा नशा हालत में मेरे भाई। हाँ। अरे ये भेड़ी वाले बगर भाई मर गया। हाँ, हाँ। बेचारा कितना परेशान है यार। मर गया। लानो ना बे, लानो ना बे। वाह। बड़ा विचित्र है। ये देवा। त ये हा एके झन हे, त एकर संगवारी का? अरे एकर संगवारी घला रिहिस कथे ना। कहाँ भाई? भाई, भाई। लाव तो कहत हों बे। गड़बड़ में हड़बड़, हड़बड़ में गड़बड़। गड़बड़ में हड़बड़, हड़बड़ गड़बड़ में। रोप लो बे। बड़ा विचित्र करवई है यार। तब भी का कहत रहे हों, ये हर छोटे से बच्चा हे कथे। हाँ, हाँ। ये अपन बाई ला लेके जाथे, हाँ। अउ एकर बाई चल देथे ना, एकरो भविष्य बन जही, अउ ये मोर सारा टूरा मंदहा घला भविष्य बन जही। त लेगबो कथे मन अपन बाई ला? अरे मैं पूछ के नहीं देखे, पूछ के देख ना का कथे ते। ओ बाबा जी। हाँ, हाँ, हाँ जी, इधर आओ जी। हाँ जी, हाँ जी। त तोर बाई मिलही त लेगबे नहीं जी? क्या तुम लेके जाओगे क्या बे? ए! बात करता है। कैसा बात करता है रे? अरे बढ़िया बात करत हे। क्या बढ़िया बात है? ये चुपचाप बैठे रहो करा। हाँ, बोलो ना। ये हा एकर बाई चिन्हेस गा? चिन्हेत नहीं हों, सूंघे लगही। इकरे टाइप के बच्छात होही दुधरू दुधरू। अइसे ना? हाँ। त एक काम कर, कथे हे एकर बाई के चिन्ह के निकाल दे, ओकर सोपरतनामा कर दे भाई। हाँ। ओ बाबा जी, मैं आपके, हाँ, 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 बाई को निकाल रहा हूँ। हाँ, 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 हाँ। बने ढंग से चिन्हना। हाँ, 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 चुनूंगा, चुनूंगा। वाह, चिन्हना कथों, चुनूंगा, चुनूंगा कथे। और मेरे को एक मेंढी पिला देना। हाँ, हाँ, देता बेटा, देता। ठीक है बाबा जी, बैठो, मैं निकाल रहा हूँ। चल तो वो, ते हरस का वो। ओहो, ओहो, ए, अरे का हो गया? हाँ, हाँ, हाँ। ये कइसे मिर्गी विर्गी आथे का भाई? ओ भैया, ओ कट कट ले मोटी। त का मोटी बन से मोटी नहीं रही। यानो, यानो। हाँ? यानो, यानो। दूसरा लानो। यानो, यानो। दूसरा लानो। मतलब नो हे। यानो। मर गे दादा। यानो, यानो, दूसरा लानो कथे, नो हे कथे। ठीक हे बाबा जी, मैं दूसरा लानत हूँ। चल तो वो, ते हरस का वो। ए, ए। ये तो छत्तीसगढ़ लीन हो रहा है। छत्तीसगढ़ ही रे। त तोला कइसन चाहिए? अरे वो भैया राजस्थानी, राजस्थानी। राजस्थानी? हाँ। त मैं तो राजस्थानी मन ला पहचाने नहीं हों। एक आध ठन चिन्हा बताओ। हाँ, ओ भैया। ओ। येन रापो, येन रापो, येन रापो, येन रापो, येन रापो, पो, पो। एन रापो, एन रापो, एन रापो, एन रापो, पो, पो। मतलब का होही भाई? हाँ, मतलब गोधना वाली। हाँ, गोधना वाली। हमारे छत्तीसगढ़ महाराष्ट्र में भी हमारे माँ बहन लोग गोधाते गोधना, लेकिन हम नहीं बोलते। ए गोधना वाली बाई कहाँ चले? पोप, पोप। ठीक है बाबा जी, मैं निकाल रहा हूँ। चल तो वो, ते हरस का वो। मालिक ही, मालिक को छोड़कर किधर गए हो? हाँ? ए! ते हा तोर बाई ल काबर ढकेलत हस? कहाँ ढकेलत हँव बे, पेलत हँव। ओ मालकिन, ननकू बालक को कौन दूध पिलाया हो? गलती ना कर। मैंने क्या दूध पिला, गलती ना खाया हमारा। ए! ते हा तोर बाई ल काबर मारत हस? कहाँ मारत हँव, पीटत हँव बे, पीटत हँव। ओ मालकिन, हो, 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 8 दिन तक मालक को छोड़कर किधर गए वो? हो, हो, जो पीरो, पीरो। ओ मालकिन, ए ओ मालकिन, ए ओ मालकिन, तोला कइसे लगथे? का कहों मालक मालकिन ला पदासी लगत। ए भाई साहब, तुम्हारे मालकिन को लेकर जा रहे डेरा। ओ मालकिन, मालक पिटला मारत चट चट बाजत का वो। अरे जतर कतर, जतर कतर। ओ भैया। हाँ। वो हमारे भाई को लायक कौन लड़का है? बात अइसे बाबा जी, जइसे ते हा तोर बाई के संकट में पड़े रहेस ना, वइसे हमर सरपंच भैया जो है अपन घर गिरस्ती में फंसे, 5 मिनट बैठ, वो लड़का बिल्कुल दिखात मैं तोला। अरे हमको भले अरे, दिखाओ जो। बैठ ना, बैठ ना। बैठने से काम बनेगा? बिल्कुल काबर नहीं बनही। ए भैया, ओए, अब इकर घर के मामला में कोन ला पूछे जाए? इकर घर के मामला में सबले पहिली भैया के सरी ल पूछे जाए। अइसे? हाँ। बला फिर ओला। ए समधिन, मैं तेरे लिए 13 अंडा उसन दिया हूँ और फोकला को नीस दिया हूँ। जैसे तुम्हें खाना है, चार फांकी काट के।